जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलव एक नजर डालथन मंझनिया के खबर मा। छत्तीसगढ़ मा बदलिस मौसम के मिजाज, बादल छाए के संग सर्द हवा चले ले बढ़िस ठंड। जयकारा के संग किसान मन के घर वापसी शुरू, दिल्ली बॉर्डर मा जश्न विजय दिवस मनाही किसान। भारत मा कोरोना संक्रमण के 7992 नवा मामला, पिछला 24 घंटा मा 393 मरीज मन तोड़िस दम। पांच राज्य मा विधानसभा चुनाव बर बीजेपी के रणनीति, मतदाता ले कनेक्ट करे बर बनाए गे हे शतकीय प्लान। वायुसेना के चार जवान के पार्थिव शरीर के हुइस पहिचान, आज परिजन ला सौंपे जाही शव। कोरोना ले बचाव, लेकिन बढ़त हे प्रदूषण, डिस्पोजल मास्क बनत हे पर्यावरण बर खतरा, कूड़ा मा 9000 फीसदी के वृद्धि। पिनाका ईआर के परीक्षण सफल, नई आवश्यकता ला पूरा करही multi barrel rocket launcher system. Delhi मा ओमिक्रॉन के दूसर मामला आइस सामने, भारत मा अब कोरोना के ओमिक्रॉन वेरिएंट ले 33 लोगन संक्रमित। ओमिक्रॉन के बढ़त केस ला देखत हुए एक्शन मा आइस महाराष्ट्र सरकार, मुंबई मा लागू कीस धारा 144। एनजीओ, निजी स्कूल, राज्य सरकार के साझेदारी मा 100 नवा सैनिक स्कूल खोले के सरकार ह दीस मंजूरी। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।